तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। कब से कहात हे, अभी तक एक ठन कुछ लेके नहीं दे। ऐसा मत करो भैया। अच्छा, कतेक झन ला देवों, जम्मो झन मांगत रहिथे। संगवारी हो, भिलाई शहर में जबर हरेली रैली होवत हे। वो आज ये जबर हरेली रैली में सोन के नथनी स्टार जीतू साहू घलोक आए हे और साथ ही साथ सिद्धू साहू भी हे, जो कि सोशल मीडिया में बहुत वायरल हे। जबरदस्त जो है शेरो शायरी बोलत रहिथे। तो आज गोठ बात करथन। भैया, का कहना चाहू जबर हरेली रैली के बारे में? जम्मो मोर मितान देखइया मन ला गाड़ा गाड़ा जोहार हे, अउ हरेली तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हवय। मैं जीतू दुलरवा आप मन ला हरेली तिहार के चरिया चरिया बधाई देना चाहत हूँ। अउ आज भिलाई म हरेली रैली छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा निकाले गे हे, जेमा महूँ आमंत्रित रहे हूँ, नेवता रहिस हे, अउ आए हवं, बहुत आनंद आवत हवय। पहली बार सकलाहो कि आप मन आते रहथो? हाँ, मैं हर हरेली तिहार में मैं यहाँ शामिल होत रहिथंव। बड़ सुग्घर ढंग से हमर रीति रिवाज, संस्कृति, खान पान सबो दिखथे एमा। बैला गाड़ी के जुलूस, डीजे धुमाल में हमर झांकी, महतारी के मूर्ति, सब प्रकार के, विभिन्न विभिन्न प्रकार के अउ आने आने जिला ले लोगन मन यहाँ हरेली तिहार मनाए बर आवत हे। आप मन हरेली तिहार कैसे मनाथो? अपन के चाहने वाला मन ला बताओ। मैं हरेली तिहार गेड़ी चघ के, पहली मोर बैलेंस बिगड़ गे रहिस हे, अब थोकन प्रैक्टिस कर रहे हूँ, अब नानपन में चढ़त रहे हूँ, त बीच में छूट गे रहिस शहर आन त। अब मैं हरेली गेड़ी चढ़थंव, चीला उला खाथंव, बढ़िया हमर घर में नांगर बखर हे, अउ औजार हे जतका लोहा के, सबके पूजा करथन, गाय गरुवा मन के पूजा करके तब हरेली तिहार मनाथन। जी, आप सन अउ गोठ बात करबो, पर सिद्धू साहू सन घलो गोठ बात कर लेथन। कैसे लगत हे जबर हरेली मा होता? मोला तो बहुत अच्छा लगत हे, काबर कि मोर पहली टाइम हरे, मैं तो पहली नहीं आत रहे हूँ। मोला बहुत ज्यादा अच्छा लगिस, मतलब एमे एक एकता जितना भी छत्तीसगढ़ के, मतलब कहीं ना कहीं हमर खोवत संस्कृति ला ओमन उभारत हे, मतलब बहुत अच्छा लगिस ये चीज ला जान के। अपन शेरो शायरी के झलक हमर संगवारी मन ला दिखाओ भाई। छत्तीसगढ़ महतारी ला बचाना है, हमर खोवत संस्कृति ला वापस लाना है। हमन छत्तीसगढ़िया हरन, छत्तीसगढ़ में क्रांति सेना के झंडा लहराना है। क्या बात है। आप मन ये बताओ, आप मन के जो है रहना कहाँ होथे और कहाँ तक पढ़े लिखे हो? मैं हा तो अभी सेकंड ईयर में हूँ और मोर रहना होथे उतई के आगे एक गांव है छोटे से जोरातराई करके, वहाँ मैं रहता हूँ। आप मन हरेली तिहार कैसे मनात हो? महू गेड़ी चढ़ के मनात हूँ। अच्छा, आ जाथे चढ़े ला? हाँ, आ जाथे, मैं तो सीख गया हूँ। हर साल गेड़ी चढ़ता हूँ, मतलब बहुत मजा आथे। जीतू भैया, लगातार आप मन के गाना हमन सुनत हन, देखत हन, लगातार सुपरहिट आवत हे, का कहना चाहू? दर्शक मन आप मन के गीत संगीत ला बहुत पसंद करत। मैं भारी खुश हूँ, 62 मिलियन व्यूज हो गए सोन के नथनी, तेकर बर आप मन ला जोहार करत हूँ, धन्यवाद करत हूँ, प्रणाम करत हूँ। और लगातार मोर गाना आवत हवय, और आप सब यूट्यूबर भाई मन के मोर मितान चैनल के भारी सपोर्ट रहिथे हमर गाना मन ला, और लगातार हमर कंटिन्यू गाना आवत हे, और एकदम मया दुलार दिलवत हवय। तो आप मन अकेला आओगे, आपके जोड़ी घलो का है? मोर जोड़ीदार आज रिसा गे त नहीं लाने हो। अकेला जोड़ीदार बना ले। आज मोर संग में ये आए हवय। आज हमन दोनों जोड़ी बन के घूमत हन। सोन के नथनी गीत ला थोड़ा गुनगुनाते हो, कहाते हो दोनों झन। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथनी। कब से कहात हे, अभी तक एक ठन कुछ लेके नहीं दे। ऐसा मत करो भैया। अच्छा, कतेक झन ला देवों, जम्मो झन मांगत रहिथे। गाना बनाए हो तो देर लगी चे। हाँ, बिल्कुल। नहीं ना, सब झन बर ले लेके रखे हवं, जेकर से मुलाकात होथे दे देथंव। बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन।